వైఎస్ఆర్ జిల్లా ఒంటిమెట్ట శ్రీ కోదండరామస్వామి కళ్యాణోత్సవం వైభవంగా జరిగింది ఈ కార్యక్రమానికి ముఖ్యమంత్రి చంద్రబాబు దంపతులు ఒంటిమిట్ట చేరుకొని ప్రభుత్వం తరఫున స్వామివారికి పట్టు వస్త్రాలు ముత్యాల తలంబరాలు అందజేశారు స్వామివారి కళ్యాణ మహోత్సవాన్ని తిలకించేందుకు భక్తులు అధిక సంఖ్యలో హాజరయ్యారు एक पुरीनाधा जाम्बवत् सुप्रतिष्ठिता सूर्यवंशसमुद्भूता समुद्भूता इक्ष्वाकुकुलनन्दना वासिष्ठान्त्वयसम्भूता कौसल्यानन्दवर्धना सौमित्रिगणसंयुक्ता जानकी प्राणनायका रामतीर्थ समानीता सीता तत परिवारक भगवत शास्त्र संसेध्य देशिकाद्वस् पूजिता वासुदासनुत स्वामिन राजराष्ट्र अभिवृद्ध्यर्थं श्रीपाञ्चरात्र दिव्यगमोक्तपनां आत्यस्यनकुलबतेरकुलाभिराम श्रीमत्दंग्रयुकलं प्रणमामि मोर्धां भूतं तरस्य महादाक्षय भटना